दवाई के कतड़ी उ तो रमेश भी गइलो सबेरे खेते में बुझा तब जाके उनकरा से कहे के पड़ी। ओह नो ए रमेश भाई तू खेत में काम करत रहो ये तार माई के बहुत सीरियस तबीयत खराब। हां तबीयत खराब बा। हां चल तो चल माई की तबीयत खराब बा। हमार माई की तबीयत खराब बा। चल जल्दी चल तबीयत खराब बा। चल तो रे तबीयत खराब बा अभी ले ना आइलो का कर माई रे ये का भइल बा रे? ओ बेटा का हरे माई बोल। अरे बड़ा दम फूलता है। दम फूलता? अच्छा अरे जा बड़ा दम मिश्री से दवाई ले हो बेटा। अच्छा रुक ए पानी ले ना भैया पानी लो। ले भाई पानी पी उठो पानी पी। ज्यादा सीरियस हो गइल बा तबीयत। रुक माई जाता नहीं गोली लिया हम दवाई लिया जाता नहीं मिसी जगह जाता नहीं दवाई लिया रुक जो ए बाबू बढ़िया से ख्याल रखिए सुनवाई के तनी हम अपनी दवाई लेके। मिसी जी के दवाई के दुकान तो बहुत दूर बाटे। सबसे बढ़िया मनीष के दुकान बाटे जे गाँव में दवा के वही में चलता ले लेता सबसे बढ़िया। ये मर्द जाता नहीं माई की तबीयत खराब हो जाता नहीं मनीष जी में दवाई लिया ना अभी ना खाता हूँ ना जाता नहीं दवाई लिया जल्दी जरूरी बात। ए भाई मनीष के दुकानिया कहां बा दवाई भैया मोड़वा पर बा मर्दवा। भैया मोड़वा पर से हां थोड़ा सा 10 कदम आगे बढ़वा तो दुकानिया बा। ठीक बा। डॉक्टर साहब हां जी हमारा तो हम माई की तबीयत खराब है दवाई दे देम। कथी भइल बा जी? हमारा खांसी हो गइल बा शरीर दर्द करता अच्छा देम जी। जल्दी। अच्छा रुकी दे तनी देम जल्दी तनी। जल्दी बस रुकी लाते बानी। ए महाराज हम पढ़ले नहीं कि बताई कौन कथी के हो। पढ़ले नहीं के बानी ना बताई कौन कथी के हो। अच्छा ठीक बा हमें से दूध ढक्कन पियावे के बा। अच्छा इधर सुबह शाम हां दहिना हाथ वाला हां आई बामा हाथ वाला दूध ढक्कन मले के बाटे। अच्छा। सुबह शाम और मले के बा हां मले के बा अगर कोनो प्रकार के दिक्कत होई हाँ। तो फिर वो हमरा कॉलेम हम फिर चल कर और दवाई कर देम। ठीक बा ना? ठीक बा ठीक बाटे ठीक बा। याद रही ना? हां याद बा। मले वाला हो आई पिया वाला हो। अच्छा ठीक बा ई मोले वाला ई पियाए वाला। हां ठीक बा ठीक बा चली ई मोले वाला है ई पिए वाला है ई मोले वाला है ई मोले वाला है ई पिए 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 वाला है ई मोले वाला है। आई बात ये पानी क्या है लेकिन अच्छा रुको कौन मोले कॉलोन कौन पिए कॉलोन जब पूरे पर आ गई अच्छा शायद हई पियावे कॉलोन हई मोले के हाँ हई पियाए वाला हई मोले वाला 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 हई मोले वाला हई पियाए वाला हई मोले वाला हई पियाए वाला हई मोले वाला हई चिल्लाते जी माई रे हे दवाई लिया दे उठता तनी उठता तनी
हाय पी भैया का हो के मर दे भैया उल्टा पुल्टा पिया दिलो का हो माई तो मर गई काज ने मर दे डॉक्टर साहब कौन कहल लोन पियाए के कौन मोले के बा हई शायद कहल लोन पियाए के बा हई मोले के बा आई पाल माई रे अरे माई रे माई ऐसे तोरे कहत रही हमके पढ़ाओ रे दादा हमके पढ़ाई रहते तो हई दवाइया नानू भूला लती रे माई रे अरे माई रे अरे माई रे माई रे हमरा के पढ़ा देलो ते तई कमना मिले रे माई। देखिए भाई लोग, हमारा वीडियो बनाने का यही मकसद था कि आप लोग अपने बच्चों को पढ़ाइए और बच्चों से ये निवेदन है कि अपने माँ बाप का बात मानिए और पढ़िए ध्यान से। और गार्जियन से उनको यही बस कहना है कि कम से कम बच्चे को ज़्यादा नहीं इतना पढ़ा दें कि वो अपना खर्चा या घर वाले कुछ भी मतलब दवा बीरो जो हो वो ला सके और पढ़ के अपना बता सके ये खाना। अगर हम लोग का वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट और शेयर करना ना भूलें। और घंटा दबाना ना भूले।